चेलवा सन के भेजले बानी, अभी ले ना आइल सन, पता ना कहाँ बाड़ सन। बस खाली ऐसा तो बात नहीं खे, लियावे के तो जरूर मुर्गा फंसा के लिए सन। बस खाली एक बेर लिया दसन बस हमरा लगे, ओकरा बाद तो हम उनका लोकेशन फंसाए कि फिर कबो जाए कि जैसे नामे ना ली लो। देखो कबले ही आवे लसन, देखत अरे आ गई सन। आओ आओ ए बाबा एक मुर्गा फसल बन लाई। हाँ उ देतना कहत कि देतना मांगबो उतने देम। अच्छा ठीक बा, तब तो लिया सर जल्दी हैं लिया सर जल्दी लिया सर। ये है बाबा। हाँ ये बोला कि बाबा। अरे खुश रह बच्चा, खुश रह। आसमानी बैठ का इज्जतिया के नाश कइले बाड़ा। तब इंगरे के देखिए बाबा बहुत परेशान में रहता, हम इंगरे से बहुत परेशान में रहता। अच्छा ना कमात रह ना धमात रह, अब इतना पियत रह छूट के का कहे के नाम ना। ऊपर से बोलत त गाड़ियों देता मारतो बाड़न आ झगड़ो करता रहन आ जौन घर में रहता तन फोड़ कूच के फेंक फाक देता रह। अच्छा कोनो चीज के कदर नहीं खन कर आ 1 रुपया तो कमा ही के नहीं के। अच्छा बच्ची ई बात बा। हां बाबा ये बात बाबे बाबू। देख अच्छा, देख ली ई बताओ ढंग देख ली के ना बैठल बाड़ा। हाँ उ तो हम देखते बानी। हां देख ली ई लड़का के हम देखत नहीं, बहुत लड़का परेशानी में बावे। हां देखिए बाबा बहुत कष्ट बा बाबा। आस बाबे बाबा रोवे देखी कुछ करी आज नहीं कर मती उती कोनो मार ले बड़ी सन की का। अच्छा कुछ पर ध्याने नहीं खन दे। हाँ एकदम हम देख के बतावा तनी ई लड़का के का परेशानी बा। ठीक बा, तू तनको चिंता मत करी, बस आ गेल बाड़ू एकदम बाबा के लगे। ठीक बा, हां तो एजो से जौन कुछ मांगम तौन हम देम रहवा के। एजो से केहू लेकिन जरा के ठीक कर दी कि कामास धमास। एजो जे आइल बा उ हंसते गइल बा बाबा के दरबार में से, जान जी। ये तो चाही बाबा। हाँ आ तहनियो लो हंसते जइबू लो, ई बाबा के वादा बा। ठीक बा। हां बाबा हम देखतनी एकदम, हम देखतनी करे के रुक जा। हई देखो भगवान दूगो देले बाड़े, आई हमार दूगो 4 गो हो गई। हां समझ गइलू। ठीक बाबा हाँ, देखी आ जब 4 गो अखिया से देखेम नु तो सब इनकरा के देख लेम कि आखिर इनकरा अंदर का बावे। समझ गइलू ठीक बा बच्चा। हाँ बाबा। हाथ देखाऊ तो अपन तनी। अरे बाप रे बाप, का बोल बाबा। अरे बाबा, अरे ठीक है, अरे बाप रे अरे बाबा तुम मुझे का दे है। चला धर निमन से आदमी खान का बोल। हां अरे बच्ची हां का बोल बाबा। कुछ नहीं खेबल बच्चा, तू आराम से रह, कुछ नहीं खेबल। ठीक बानू। हाँ ठीक बा बच्ची। हाँ एकदम तारा हम मेहरारू के हम बतावो तनी। हाँ तो बच्चा रुक हई ले कहाँ बारी दिया कि नहीं बोले। हाँ बच्चा हई ले, हई बाबा के पहले प्रसादी खो बाबा। हाँ भाई हथवा काहे का पता। कापी खा गली। हाँ पहले खो। हाँ पहले खो आराम से। अब ठीक बानू। हाँ अभी शांति से बैठ, हम जौन पूछा तानी तौन बताई है। आ देख ली वो हम जानता नहीं। तो हमार बाया उछिन होगा। अरे उछिन हो गइल बा बाबा के अरे प्रसाद। पिन्या। नहीं ये नहीं। जी नहीं। हाँ ना चला ओए हाँ बाबा। बाबू। ए बाबा। अच्छा ई बताव। हाँ बाबा। कहाँ तू गई रहल? हाँ बता दी। हाँ बताओ बता दी। जोने का गोरनी। हाँ गोरनी अकड़ौगा पर देखा तारू बनी। हाँ बाबा देखा तानी वही जई अकड़ुआ पर गई रहल, वही जे करे के धइले बा। भूत ले बा। हाँ हमरा के धइले बा, वही जे धइले बा करे। हमरा के भूत ले बा। ठीक बा चिंता मत कर, हम एकर ऐसन मंत्र मारे कि एकर भूत त भूत एकर पैजामो खुल जाई।
हाँ बाबा हमरा के भूत होइले बा देखी होइगा सचो के? नीमन से देखेम कि ठीक हो जा ना ना एकदम बढ़िया से हम देखत तनी एजा आइल बाड़ू एजा से हंसत तू जइबू हाँ बाबा ये तो आइयो चाहता नहीं हम इहो कमाई धमाई पर सब भी ध्यान दिहे अब ठीक बा कमाए लगिया नु हाँ आशा से रहे लगिया नु ठीक बा ये चाहिए बाबा। हमरा हाँ बाबू देख ली। हाँ ये खैनिया खात हो या ना गिरे हाँ तो ठीक बा बाबू तो सुनो हम तारा के हम कुछ जड़ी बूटी अभी फिलहाल देतानी हम आराम से बैठो अच्छा से जोड़िया में से दिन बाबा बड़ा बढ़िया लागल तनी उदियाई पहले हई जड़िया अभी ओरिजिनल तारा के हई देवे के पड़ी ना अभी तनी मनी एक खाली ना मनबो एक खाली बड़ा अल्लाह। बड़ा बढ़िया लागल है हाँ हाँ खैबा का रहे दो प्रसादी प्रसादी खाली खा जाला हाँ खानी तो बढ़िया ला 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 हाँ एकदम खुश रह एकदम मस्त रह हाँ पेट भर लियो छुधा नहीं के भरत अब हई हम तारा के खात रह तो अब देख शांत रही देखी हम इनकर हम जौन बात तौन हम करतनी एकदम शांत रह एकदम बाबू या तो कहिया के हरल बाड़ा हरल बड़नू इनकर देख ली सब मुंह बना बना के इनकर सब हरल फहरल सब छूट जाई देखत रह तू इनकर के गान हम इनकर हरल फहरल सब छोड़ावत तनी डडी डार्लिंग वैसा कोई नहीं हवे चला 2 दिन पहिले जाके तनी मुड़ी ऐछ के तनी लियाव त राही तावा का के मार कर रे हां ली बाबा भूत होले बाबा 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 सब बुर बाप बने लबरा ना चल चल घर चल हाँ भूत होले बा जय कलकत्ते वाली ओम का ओम चामुंडाय नमः स्वाहा जय कलकत्ते वाली ओम चामुंडाय नमः फट स्वाहा जय कलकत्ते वाली जय कलकत्ते वाली बाबा के मन पे नहीं ए चला पहले ओकरा के धले पहले गोड़ हाथ सब धलसन ओकर आज एकर हम सब झाड़ देतानी हट दबो आज एकर हम सब झाड़ देतानी यहां पर के छोड़ ना ये बेरा एकदम चला मत छोड़िए सन आराम से एकदम रखिए सन आराम से कहते नहीं आराम से बैठ जा आराम से छोड़ का भूत दी आराम से बैठ जा देख लो ये बेरा हम तहार सब तहार छोड़ा देतानी एकदम तू बहुत तू अथी के बड़ा राम रहीम खाना रहो अरे हाँ हाँ एकदम तहार हम सब छोड़ा देतानी देखो है चला बाबा के ये बेरा देखो चिन्ह तू देखा के है आ अरे के चिन्ह नहीं का के है रुक जा अबे हम चिन्हावतानी बाबा के चिन्हावतानी दिक्कत नहीं खाऊ के हवन ठट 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 चिन्हावतानी हम तारा का चिन्हावतानी रुक जा तारा के देखी बाबा धलो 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 धर करा के धर बढ़िया से धर पहले बढ़िया से धर अभी बेहोश हो जाइए अभी बेहोश हो जाइए बैठा उठा के बैठा हम एकर अबे दवाई करतनी हम बढ़िया से करतन बाबा ये हाँ उठा के बैठा बढ़िया से अब निश्चिंत और ओने लेके जाके बैठाओ अभी हमरा भी मंत्र बढ़िया से अभी पढ़े के बा एकर अभी पूरा भूत झाड़तनी हम धैले रह बढ़िया से एकदम धैले रह बहुत यत कैले भाई अब आराम से निश्चिंत रही अब तनको एथी ना करी अब निश्चिंत रही देखी अब देखा ना अब देखा है झाड़ तनी बनी तो हम लोग के हाँ देखा है झाड़ तनी अब है हम अब निश्चिंत रह बाबू अब निश्चिंत रह फिर से बैठो एकदम अब निश्चिंत रह एकदम अब निश्चिंत रह फोड़ दे मीटवा से मार के ई बेरा एकदम निश्चिंत रह देखा भाई पिया के तो रख ले ला भाई झाड़ तनी है जड़ी बूटी करा के दे माले जाके दूध में पिए हा झाड़ तनी तवन ओ जय कलकत्ते वाली ओ चामुंडाई नमः जय कलकत्ते वाली जय कलकत्ता जय कलकत्ते वाली जय कलकत्ते वाली शांत हो जाओ शांत है चला उठा के बैठ अभी तो पहला मंत्र है लेकिन सब छीट दिले बा बहुत बड़का भारी भूत बारे ये सब छीट दिला हमने के जितना सामान हमारा छोड़ दी नु बाबा अरे एकदम देख का हम करतनी मेहनत करतनी हमें के बैठा बढ़िया से बैठा ओ जा जय हो जय
जय ओम चामुंडाय ओम भीम क्लीम फट स्वाहा ओम चामुंडाय नमः स्वाहा ओम भीम क्लीम फट स्वाहा गोड़ा बिटोर के ओम बैठ भीम क्लीम फट स्वाहा गोड़ा बिटोर के बैठ ओम भीम क्लीम फट स्वाहा ओम चामुंडाय नमः ओम भीम क्लीम फट स्वाहा ओम भीम फट स्वाहा ओम चामुंडाय नमः। बार हल बा आज करके हम ना छोड़े ओम भीम क्लीम फट स्वाहा आज करके ना छोड़े हम एकदम आ गई लखड़ा हवा पर से आ गई एक और बेरा दवाई को दे मेरा ना छोड़ हम लोग का बहुत दूर है बा आज का पार हो बा आज कर के हम ले जाए आज आज कर्षित कलन शांत शांत हाँ चला छोड़ दो अब ई शांत हो गइल बा तब बच्चा अच्छा ये बताओ अब तोर कपार क्वेश्चन बा अरे धर बाबा बोल बच्चा बोल अरे कहारो नहीं हरौआ हाँ यही जरानी यही सुनवाइल बनी हम यही सुनवाइल बनी ठीक हो गई बाबा ठीक हो गई अभी बहुत मंत्र बाकी बा बैठ अभी आराम से रहो हाँ तो अब चला अब लास्ट अब बस मंत्र बच गइल बा बस अब ठीक बाड़े न तनी हाँ एकदम तनको हिली अब लास्ट मंत्र हम मार तनी एकदम साफे छोड़ दी ना एकदम ते आराम से बैठ हमारा के मत धर तुम तो खुदे बाबा मानी ठीक बा बाबा हाँ एकदम देख जय हो कलकत्ते वाली ओम चामुंडाय नमः जय कलकत्ते वाली ओम चामुंडाय नमः जय कलकत्ते वाली यार हलवा और जो कलकत्ते वाली ओम चामुंडाय नमः ओम चामुंडाय नमः डीजे विकास पादे झकास आ गई बाबा पानी के गइनी आ गई शांत हो जा शांत हो जा हाँ अब चला कैसन बड़े एकदम ठीक बड़े नु चल हईले है तनी हमार प्रसादी ले ले हई मेन है ये जड़ी बूटी ले ला सब तनी के बाबा पुली दे दी पुली नहीं ये जो ठीक बा ना हम घर बच्चा हाँ चला बस छोड़ जादे घर खा हम सब ठीक कर देले बानी ठीक हो गइल हाँ ऐसन मंत्र मार देले बानी हई जौन है खिया देले बानी हां बाबा बाबा का होई कौनो सौतीनो होई नु एक तोर तो कौनो अब कुछ ना करी आ जेतना ओकसन टीदार पतियार जौन कुछ ना कर पैसन तोर घर द्वार सब बांध देले बानी ठीक बा ये तो चाहत रहनी हां तो ठीक बा तब तनी हमरो मांग बा हमरो कुछ मिली ओली कि ना बाबा रात पर सदिया पदाइने में होगता अब ठीक हो गइल बड़ा त पदाइने नु मकी पहिला बड़ा बढ़िया लागल हाँ पदाइने मकी अब होश में आ गइल बा बताई बाबा का लागी राहुल हमार मांग बा ये कि 21,000 रुपया नगद आ एगो सुअर हां आ एक बोतल दारू हां ये ना ऐसा ठीक कर देला बानी नु कब तोर रोज दिन रात तोर गोड़वा धो के पी पहले ना नु कमात रहल पहले घरे में पड़ रहिनु अब गोड़वा धो के पी आ जौन पैतौन कमा के तोरा के लिया या खियाई ना करम तो देम कहां से देख अच्छा ठीक है बा घरे जाए दो देखियो ना तो का कहता रू लिया वा हमार जौन सामान हम मंगनी है तो हमरा लगे ना मिली बाबा कहां से हम लिया में तना नहीं बाबा के निराश मत कर देख वही में तनी कुछ काज एगो रुपया घर में नहीं खे बाबा चलो ठीक बा अब कहता रू कम करे के तो बोल दे बनी कुछ कम करे के तो ठीक बा लेकिन दारू तो चाही दारू हाँ सुअर मत द लेकिन पैसा दे दे रोवे खरीद ले ठीक बा ठीक बा दे दो देखाओ अब जान जानो बाबा
हाँ रुका पहले नगदिया ले लेबे दो हमरा के। कल ना पहुंचा दे है ना ना हमरा यही बेरा चाहिए। बहुत बढ़िया। बकिया रुक जा रुक जा रुक जा। आराम से बैठा ना आदमी खानी। ओरिजिनल है। देख ली बाबा नी नया हवे बैंक में से निकाल के लिए बानी। नाही आजकल देखत तनी नकलियो नु नोट चलत रे। बुझा तो नइखे रे हमारा बहुत कम नु लौकता। बा 4 गो लगल लेकिन तब नहीं खेलौ को। अरे दूगो भगवान के और दूगो हमार ह। अच्छा तो दूगो हमरा के दे ना। चल ठीक बा रे बच्चा। वाला कम तनी मुंह बंद करके रख। ठीक बा बाबू हो गइल। अब तू इनकरा के घरे ले जा सकत रू। जय बाबा। हाँ एकदम। हां हाँ चलो बच्चा एकदम अच्छा से रहियो। और सगरी बावे बेच के बाबा ले ले घर। हाँ ले जा ले मैदान करब त पानी। एकदम ठीक बा नहीं तू सब कुछ करी है। ठीक बा ठीक बाबा हाँ लेके चल जा हाँ दिन एकदम हाँ खुश रहो चलो बच्चा चलो। हाँ नमस्कार प्रणाम भैया लोग। हम धर्मेंद्र अधिराज अरुआ लोग देखत रहनी ढोंगी बाबा के ढोंग के कॉमेडी वीडियो पार्ट 2। ठीक बा तो देखी वीडियो और कैसन लगल बताई कि वीडियो कैसन बा। जहाँ गलती हुई वो बताओ लोग कि कहाँ गलती भइल बा। ठीक बा और बाकी हमार राम रहीम बाबा बोली बाबा। हाँ तब पहला बात हमार ई बा रउआ सबसे कि हम हाथ जोड़ के विनती करतनी रउआ सबसे। रउआ लोग का आशीर्वाद हमनी पर बनल रहो हमेशा। हम यह चाहतनी। हमारा बहुत विश्वास बा कि हमनी के वीडियो रउआ सब बहुत अच्छा से देखेम लो। तो रउआ लोग से यह विनती और रिक्वेस्ट बा कि आजकल के माहौल देखते बानी लो कि ढोंगी बाबा आ जाता लो आ बता देता लो झूठो के कि हई तारा घर में परेशानी बा हऊ बा झीट के लेके चल जाता लो। तो ऐसा रउआ लोग मत करी लो। ठीक बा यह रउआ लोग के एगो संदेश देवे के चाहत रही हमनी के वीडियो छोटा मोटा बना के। ठीक है कॉमेडी को ठीक यह हमनी के चैनल के सब्सक्राइब करी लो और आगे तक भी बढ़ाई लो हमनी के चैनल के वीडियो के। बस रउआ सबसे ये हाथ जोड़ के विनती बा प्रार्थना बा। और तो हमनी के बटल ही बनी जा काल से। अब एकरो ले बढ़िया वीडियो हमनी के आगे छोड़ेम जा। रउआ लोग देखल मत भुलाई। ठीक बा आ बाबा के बात सुन लेनी लो। लाइक शेयर कमेंट सब करी लो एकदम शेयर करी लो। बहुत बहुत धन्यवाद और लाइक सब्सक्राइब शेयर करी जरूर। जय हिंद जय भारत।